धोखा कहूँ देना रिहिस ता जिनगी मा आए काबर, जिनगी मा आए ता फेर जिनगी ले जाए काबर, कइसे भुला गे मोला यार। अरे, का होगे टूरा ले? काकर सुरता म नाक ला बोहात हे? अबे, का होगे तोला रे? काबर रोवत हस? साले थोथना ल देखे हस अपन? ढोल ढोल के चड्डा असन उतर गे। कुछ नहीं भाई, मैं तोला कुछ नहीं बता सकूं, मोला कुछ मत पूछ। मोर आत्मा जलत हे, आत्मा। नहीं बता सकस? ले चल ठीक हे, जात हूँ तब मैं। अबे, नहीं बता सकूं मतलब एक बार में नहीं बता सकूं, दू तीन बार पूछना भाई, तब बताहूँ यार। आना बैठ, बताहूँ। ये तो नहीं बता सकूं कहे से यार। देख भाई, जब भी कोई आदमी ह टेंशन में रथे ना, अउ ओला पूछबे त नहीं बता सकूं कथे ना, तो ओला दू तीन बार जोजियाय लागथे यार, तब बताथे। समझ गे? चल पूछ तहूँ मोला। ले चल बता मोला। हाँ त ले अब बता। अब तोला का बताऊं भाई, आज मोर ब्रेकअप हो गे यार। मोर फूलमती मोला छोड़ के चल दिस भाई, ते ओकरे सेती रोवत भाई। वाह, वाह, वाह। लहुट जा रे, लहुट जा साले फूलमती के भोंगर्रा आशिक। नहीं भाई, जब ले मोर फूलमती मोला छोड़ के गे ना भाई, मोला कइसे कइसे लागथे रे। अजीब हालत हो गे मोर, अजीब हालत हो गे मोर ओकर जाए के बाद। साले भूख तको नहीं लागे अब मोला भात खाए के बाद। वाह, अब भात खाए के बाद कोन ला भूख लागही बे साले कोटनहा? जब ले फूलमती मोला छोड़ के गे हे भाई, मोर वक्त एकदम रुक गे हे यार। वक्त ह नी थम्हे रे बेटा, तोर घड़ी के सेल सिरा गे होही बने देख। कोन जनी अब मैं कइसे जीहूं भाई, ओकर बिना मोला चैन तको नहीं मिलत हे यार। क्या बात है सर। अच्छा, तो बटन लगवा लेना बे तोर जींस में। अबे वो वाला चैन नहीं, जिंदगी की चैन, जिंदगी की। अच्छा अच्छा, देख भाई, मैं तो तोला पहिली ले कहे रहेंव कि महाकवि गुड्डू राम ह अपन रफ कॉपी में लिख के गे हे कि पढ़इया लइका ला बने असन रोजगार, पढ़इया लइका ला बने असन रोजगार अउ सच्चा आशिक ला ओकर प्यार बड़ मुश्किल से मिलथे बेटा। ये तो मोर बात ला मानबे नहीं करे। सही कहाथस भाई, काश वो दिन अगर मैं तोर बात ला मान ले रहतेंव तो आज ये दिन देखना नहीं पड़तिस यार। सब कुछ खतम हो गे भाई, सब कुछ खतम हो गे। अब तो जिंदगी के रस्ता में अकेल्ला जाए ला लागही, अब तो जिंदगी के रस्ता में अकेल्ला जाए ला लागही। अउ ओकर सेती अतका उधारी करे हंव भाई कि अब भीख मांग मांग के कर्जा पटाए ला लागही। ओ हो हो, बड़ कल्लई हे जी। ते मोर कोती ला सुन भाई, कि ये जो तोर दिल में ओकर याद हे ना, वो सब ला मिटा दे। कि तोर दिल में जतका ओकर याद हे ना, वो सब ला मिटा दे। अउ फूलमती तोला छोड़ के चल दिस त का होगे जी? जा ओकर छोटे बहिनी ल जाके पटा ले। क्या बात है सर। त बता, कइसे लगिस मोर आइडिया? वाह रे आइडिया वाला, अब तोर आइडिया कुछ काम के नहीं हे भाई, जगह जगह जियो हो गे हे अब। अबे यार, मोर मतलब वो वाला आइडिया नहीं, प्लान वाला आइडिया, प्लान, उपाय, उपाय। प्लान ह तो तोर ठीक हे भाई, लेकिन ओकर छोटे बहिनी रहतिस तब ना। हाँ? ओकर छोटे बहिनी नहीं हे रे, तो बहुत बड़े समस्या हे यार। कहाँ ले रही यार, इहाँ तो सरकार ह कहत फिरत हे, बीबी रखो टिप टॉप, दो के बाद फुल स्टॉप। हाँ? अबे हम दो हमारे दो रे। अच्छा हाँ, सही बात कहे भाई। मोला त कभू कभू अइसे लागथे ना कि ये हम दो हमारे दो के चक्कर में ना ये सारी नाम के प्रजाति ह दुनिया ले खतमेच हो जाही तइसे लागथे जी। फेर तोर तो जौहर कल्लई हे जी, तोर किस्मत में ना तो डौकी लिखा हे न ही सारी। तेकर ले ते एक काम कर, जाके कनहू कर रोड में बइठ जा भीख मांगे बर, धर के बटकी नी थारी। हाँ हाँ, उड़ा ले, उड़ा ले भाई, मजाक उड़ा ले। अरे अरे, मजाक नी उड़ात हंव भाई, टेंशन मत ले। फूलमती तोला छोड़ के गे हे ना, टेंशन मत ले। एक बात ला हमेशा याद में रखबे। अरे, आम खाने से मीठा लगता है भाई, और इमली खाने से लगता है खट्टी। आम खाने से मीठा लगता है और इमली खाने से लगता है खट्टी। और फूलमती तोला छोड़ के गे हे ना, जा ओला हो जा रात दिन पोकर्री वाला टट्टी। ये बात बिल्कुल सही कहेस भाई। अब मोरो दहन ले एक ठन। सुन फूलमती, कि नाजुक असन दिल ला मोर रटले तैं तोड़ देस, कि नाजुक असन दिल ला मोर रटले तैं तोड़ देस, किसान के बेटा कहिके संग ला मोर छोड़ देस। अउ मोर असन टूरा ला गौकिन तैं छांटबे, मोर असन टूरा ला गौकिन तैं छांटबे, भगवान कसम कहत हंव फूलमती, एक दिन कुकुर लेड़ा चांटबे। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, वीडियो ला अलवा जलवा बना के आप मन ला हंसाए गुदगुदाए के प्रयास करे हों। तो वीडियो अच्छा लगही तो लाइक करहू, शेयर करहू, अउ चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तो सब्सक्राइब कर दे रहू। अउ मया बनाए रहू यार, आगे अच्छा बनाए के प्रयास करहूँ। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़।